अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। या अय्युहन नबिय्यु इत्तक़िल्लाह वला तुति'ल काफिरीन वल मुनाफिकीन इन्नल्लाह कान अलीमन हकीमा। ऐ नबी अल्लाह खां डिॼ ऐं काफ़रनि ऐं मुनाफ़िक़नि जी ताबेदारी न कर। हक़ीक़त में सभु कुझु ॼाणंदड़ ऐं दानाईअ वारो त अल्लाह ई आहे। वत्तबिअ मा यूहा इलैक मिन रब्बिक इन्नल्लाह कान बिमा तअमलून ख़बीरा। पैरवी कर उन ॻाल्हि जी जंहिंजी वही तो ॾांहुं तुंहिंजे रब वटां कई वञे थी। अल्लाह खे हर उन ॻाल्हि जी ॼाण आहे जेकी तव्हां करियो था। वतवक्कल अलल्लाह वकफ़ा बिल्लाहि वकीला। अल्लाह ते भरोसो रख, अल्लाह ई कारसाज़ हुजण लाइ काफ़ी आहे। मा जअल अल्लाहु लिरजुलिन मिन क़ल्बैनि फी जौफिहि वमा जअल अज़वाजकुम अल्लाती तुज़ाहिरून मिनहुन्न उम्महातिकुम वमा जअल अद'इयाअकुम अबनाअकुम ज़ालिकुम क़ौलुकुम बिअफ़वाहिकुम वल्लाहु यक़ूलुल हक़्क़ वहुव यहदिस सबील। अल्लाह त कंहिं बि शख़्स जे अंदर में बदिलियूं न रखियूं आहिनि, न वरी को हिन तव्हां जे उन्हनि ज़ालुनि खे जिन खे अव्हीं माउ चई वेठा आहियो तव्हां जो माउर बनायो आहे, ऐं न कि तव्हां जे पुटेलनि खे तव्हां जा सगा पुट बनायो अथसि। ही त उहे ॻाल्हियूं आहिनि जेकी तव्हां पंहिंजे वातां कढी छॾींदा आहियो, पर अल्लाह उहा ॻाल्हि चवंदो आहे जेका हक़ आहे ऐं उहो ई सही राह ॾसींदो आहे। उदऊहुम लिआबाइहिम हुवा अक़सतु इंदल्लाह फ़इन लम तअलमू आबाअहुम फ़इख़्वानुकुम फ़िद्दीन वमवालीकुम वलैस अलैकुम जुनाहुन फ़ीमा अख़्तअतुम बिही वलाकिन मा तअम्मदत क़ुलूबुकुम वकान अल्लाहु गफ़ूरर रहीमा। पुटेलनि खे संदन पीअरुनि जे हवाले सां सॼो जो अल्लाह वटि इहा ॻाल्हि वधीक इंसाफ़ वारी आहे, ऐं जेकॾहिं तव्हांखे ख़बर नाहे त संदन पीअर केरु आहिनि त पोइ हू तव्हांजा दीनी भाउर ऐं साथी आहिनि। अणॼाणाईअ में का ॻाल्हि चओ त उन लाइ तव्हांजी का पकड़ न थींदी, पर उन ॻाल्हि जे करे ज़रूर पकड़ थींदी जंहिंजो तव्हां दिलि सां इरादो करियो। अल्लाह बख़्शणहार ऐं बाज़ारो आहे। अन्नबिय्यु औला बिलमुअ्मिनीन मिन अनफुसिहिम वअज़वाजुहु उम्महातुहुम वउलुल अर्हामि बअ्दुहुम औला बिबअ्दिन फी किताबिल्लाहि मिनल मुअ्मिनीन वल मुहाजिरीन इल्ला अन तफ़अलू इला औलियाइकुम मअरूफा कान ज़ालिक फ़िल किताबि मस्कूरा। बेशक नबी त मोमिननि ते संदन पंहिंजी जान खां बि वधीक हक़ रखे थो ऐं संदसि ज़ालूं उन्हनि जूं मावरूं आहिनि, पर अल्लाह जे लिखे मुताबिक़ आम मोमिननि ऐं मुहाजिरनि जी भेट में मिट माइट हिक ॿिए जा वधीक हक़दार आहिनि। बाक़ी पंहिंजनि साथियुनि सां तव्हां भलाई करे सघो था, इहो हुकुम अल्लाह जे किताब अंदर लिखियल आहे।
وَإِذْ أَخَذْنَا مِنَ النَّبِيِّينَ مِيثَاقَهُمْ وَمِنكَ وَمِن نُّوحٍ وَإِبْرَاهِيمَ وَمُوسَى وَعِيسَى ابْنِ مَرْيَمَ وَأَخَذْنَا مِنْهُم مِّيثَاقًا غَلِيظًا لِيَسْأَلَ الصَّادِقِينَ عَن صِدْقِهِمْ وَأَعَدَّ لِلْكَافِرِينَ عَذَابًا أَلِيمًا ऐं यादि रख उन ई अहद खे जेको असां सभिनी नबियुनि खां वरितो आहे तोखां बि ऐं नूह ऐं इब्राहिम ऐं मूसा ऐं ईसा इब्न मरियम खां बि सभिनी खां असां पको अहद वठी चुका आहियूं त जीअं सचनि माण्हुनि खां संदन सचाईअ बाबति पुछा करे ऐं काफ़रनि लाइ त उन दर्दनाक अज़ाब तयार करे रखियो आहे। يا أيها الذين آمنوا اذكروا نعمة الله عليكم إذ جاءتكم جنود فأرسلنا عليهم ريحا وجنودا لم تروها وكان الله بما تعملون بصيرا إذ جاءوكم من فوقكم ومن أسفل منكم وإذ زاغت الأبصار وبلغت القلوب الحناجر وتظنون بالله الظنونا هنالك ابتلي المؤمنون وزلزلوا زلزالا شديدا ऐं ईमान आणण वारो यादि करियो अल्लाह जो अहसान जेको हुन तव्हां ते कयो आहे। जॾहिं तव्हां ते लश्कर काहे आया त असां मथनि हिकिड़ी ॾाढी सख़्त हवा मोकिली ऐं अहिड़ा लश्कर पिण मोकिलियासूं जेकी तव्हां खे नज़र न थे आया ऐं अल्लाह इहो सभु कुझु पे ॾिठो जेको तव्हां कयो पिए। जॾहिं दुश्मन मथां तोड़े हेठां तव्हां ते काहे आया ऐं जॾहिं ख़ौफ़ खां अखियूं फाटी वयूं ऐं दिलियूं वञी निर्घटनि खे पहुतियूं ऐं तव्हां माण्हू अल्लाह बाबति क़िस्मे क़िस्मे गुमान करण लॻा उन ई वक़्तु ईमान वारा ॾाढी आज़माइश में विधा विया ऐं खूब धूंधाड़िया विया। وَإِذْ يَقُولُ الْمُنَافِقُونَ وَالَّذِينَ فِي قُلُوبِهِم مَّرَضٌ مَّا وَعَدَنَا اللَّهُ وَرَسُولُهُ إِلَّا غُرُورًا وَإِذْ قَالَت طَّائِفَةٌ مِّنْهُمْ يَا أَهْلَ يَثْرِبَ لَا مُقَامَ لَكُمْ فَارْجِعُوا وَيَسْتَأْذِنُ فَرِيقٌ مِّنْهُمُ النَّبِيَّ يَقُولُونَ إِنَّ بُيُوتَنَا عَوْرَةٌ وَمَا هِيَ بِعَوْرَةٍ إِن يُرِيدُونَ إِلَّا فِرَارًا यादि करियो उहो वक़्तु जॾहिं मुनाफ़िक़ ऐं उहे सभु माण्हू जिन जे दिलुनि में बीमारी हुई खुलियो खुलायो चई रहिया हुआ त अल्लाह ऐं संदसि रसूल जेके वादा असां सां कया हुआ से त रुॻो धोखो हुआ। ऐं जॾहिं मंझाउनि हिक टोले चयो त ऐं यसरब वारो तव्हां लाइ हाणे बीह सघण जी जाइ नाहे मोटी हलो ऐं हिकु टोलो इहो चई नबीअ खां मोकल घुरी रहियो हो त असांजा घर अकेला हुजण करे ख़तरे में आहिनि हालांकि उहे ख़तरे में न हुआ असल में उन्हनि भॼण पे घुरियो। ولو دخلت عليهم من أقطارها ثم سئلوا الفتنة لآتوها وما تلبسوا بها إلا يسيرا जेकॾहिं दुश्मन शहर जे पासनि खां घिड़ी अचनि हा ऐं उन वक़्तु खेनि फितने ॾांहुं सॼो वञे हा त उहे धू वञी उन में पवनि हा ऐं फितने में शरीक थियण में खेनि का थोरी देर थिए हा। وَلَقَدْ كَانُوا عَاهَدُوا اللَّهَ مِن قَبْلُ لَا يُوَلُّونَ الْأَدْبَارَ وَكَانَ عَهْدُ اللَّهِ مَسْئُولًا उन्हनि माण्हुनि हिन खां अॻु अल्लाह सां अहद कयो हो त पुठी न ॾींदा ऐं अल्लाह सां कयल अहद जो पुछाणो त थियणो ई हो।
قل لن ينفعكم الفرار إن فررتم من الموت أو القتل وإذا لا تمتعون إلا قليلا ऐं नबी चवीन त जेकॾहिं तव्हां मौत खां या क़त्ल थियण खां भॼंदव त इहो भॼण तव्हांखे को बि फ़ाइदो न ॾींदो ऐं इन खां पोइ को थोरो अरसो ज़िंदगीअ जा मज़ा माणे सघंदव। قل من ذا الذي يعصمكم من الله إن أراد بكم سوءا أو أراد بكم رحمة ولا يجدون لهم من دون الله وليا ولا نصيرا चवीन त भला केरु आहे जेको तव्हांखे अल्लाह खां बचाए सघे जेकॾहिं हू तव्हांखे नुक़सान लसाइण घुरे या वरी केरु संदसि रहमत खे रोके सघे थो जेकॾहिं हू तव्हां ते इहा करणु घुरे अल्लाह जे मुक़ाबले में त उहे को बि दोस्त ऐं मददगार नथा लही सघनि। قد يعلم الله المعوقين منكم والقائلين لإخوانهم هلم إلينا ولا يأتون البأس إلا قليلا أشحة عليكم فإذا جاء الخوف رأيتهم ينظرون إليك تدور أعينهم كالذي يغشى عليه من الموت فإذا ذهب الخوف سلقوكم بألسنة حداد أشحة على الخير أولئك لم يؤمنوا فأحبط الله أعمالهم وكان ذلك على الله يسيرا अल्लाह तव्हां मां उन्हनि माण्हुनि खे चङी तरह ॼाणे थो जेके रंडकू विझंदड़ आहिनि जेके पंहिंजनि भाउरनि खे चवनि था त हलिया अचो असां ॾांहुं जेके लड़ाईअ में बहिरो वठनि बि था त रुॻो ईअं अछातरो न त तव्हांजो साथ ॾियण में त ॾाढा कंजूस आहिनि। ख़तरे जो वक़्तु अची पवे त अखियूं फड़काए तोखे ईअं ॾिसंदा आहिनि ॼण को कंहिं मरण वारे ते गशी तारी थी रही हुजे पर पोइ जॾहिं ख़तरो टरी वञे थो त उहे ई फ़ाइदनि जी लालच में कैंचीअ वांगुरु हलंदड़ ज़बानुनि सां तव्हां जे विच में वेहनि था। इन्हनि माण्हुनि ईमान न आंदो आहे तंहिं करे अल्लाह बि संदन समूरो कयो कर्तियो चटु करे छॾियो ऐं ईअं करणु अल्लाह लाइ तमामु आसान आहे। يحسبون الأحزاب لم يذهبوا وإن يأتي الأحزاب يودوا لو أنهم بادون في الأعراب يسألون عن أنبائكم ولو كانوا فيكم ما قاتلوا إلا قليلا भाइनि था त काह कंदड़ लश्कर अञा विया न आहिनि ऐं जेकॾहिं हू वरी काहे आया त दिलि थी घुरेनि त जेकर शहर खां ॿाहिरि वञी ॿहराड़ीअ वारनि सां गॾु वेहनि ऐं उतां पिया तव्हांजी ख़बरचार पुछनि पर जे तव्हां मंझि रहिया त बि लड़ाईअ में को थोरो ई बहिरो वठंदा। لقد كان لكم في رسول الله أسوة حسنة لمن كان يرجو الله واليوم الآخر وذكر الله كثيرا हक़ीक़त में तव्हां लाइ अल्लाह जे रसूल में हिकु निहायत सुहिणो नमूनो हो हर उन्हीअ माण्हूअ लाइ जेको अल्लाह ऐं क़यामत जे ॾिहाड़े जी आस रखंदड़ हुजे ऐं अल्लाह खे तमामु घणो यादि करे। ولما رأى المؤمنون الأحزاب قالوا هذا ما وعدنا الله ورسوله وصدق الله ورسوله وما زادهم إلا إيمانا وتسليما ऐं सचनि मोमिननि जॾहिं उन्हनि हमलो कंदड़नि खे ॾिठो त चवण लॻा त इहा त उहा ई शइ आहे जंहिंजो अल्लाह ऐं संदसि रसूल असां सां वाइदो कयो हो
ऐं अल्लाह ऐं संदसि रसूल बिल्कुलु सच चयो हो। इन वाक़े त बेहतर संदन ईमान ऐं फर्मा बरदारीअ में अञा बि वाधारो करे छॾियो। من المؤمنين رجال صدقوا ما عاهدوا الله عليه فمنهم من قضى نحبه ومنهم من ينتظر وما بدلوا تبديلا ليجزي الله الصادقين بصدقهم ويعذب المنافقين إن شاء أو يتوب عليهم إن الله كان غفورا رحيما ईमान आणण वारनि में अहिड़ा माण्हू मौजूद आहिनि जिन अल्लाह सां कयल पंहिंजा अहद पाड़े ॾेखारिया। सो मंझाउनि को पंहिंजा नज़राना पेश करे चुको ऐं को वक़्तु अचण जे इंतज़ार में आहे। उन्हनि पंहिंजी रविश खे न बदिलायो आहे त जीअं अल्लाह सचनि खे संदन सचाईअ जो अजूरो ॾे ऐं मुनाफ़िक़नि खे वणेसि त सज़ा ॾे ऐं वणेसि त उन्हनि जी तौबा क़बूल करे। बिलाशक अल्लाह गफूर रहीम आहे। ورد الله الذين كفروا بغيظهم لم ينالوا خيرا وكفى الله المؤمنين القتال وكان الله قويا عزيزا अल्लाह काफ़रनि खे वापसि मोटाए छॾियो। हू को बि फ़ाइदो हासिल करण बिना पंहिंजे अंदर जो साड़ सांढियो ईअं मोटी आया ऐं मोमिननि पारां अल्लाह ई लड़ण लाइ काफ़ी थी वियो। अल्लाह वॾी सघ वारो ऐं ज़बरदस्त आहे। وأنزل الذين ظاهروهم من أهل الكتاب من صياصيهم وقذف في قلوبهم الرعب فريقا تقتلون وتأسرون فريقا وأورثكم أرضهم وديارهم وأموالهم وأرضا لم تطئوها وكان الله على كل شيء قديرا वरी अहले किताब मां जिन माण्हुनि काह कंदड़नि जो साथ ॾिनो हो अल्लाह उन्हनि खे संदन क़िलनि मां लाहे हेठि आंदो ऐं संदन दिलयुनि में अहिड़ो रोब विझी छॾियो जो अॼु तव्हां उन्हनि मां हिकिड़े टोले खे क़त्ल पिया करियो त ॿिए खे कैदी पिया बणायो ऐं हिन ई तव्हां खे संदन ज़मीन ऐं संदन घरनि ऐं संदन माल मॾियुनि जो वारिस बणायो ऐं उहो इलाइक़ो तव्हां खे ॾिनाई जंहिंमें तव्हां कॾहिं पेर ई न पातो हो। अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। يا أيها النبي قل لأزواجك إن كنتن تردن الحياة الدنيا وزينتها فتعالين أمتعكن وأسرحكن سراحا جميلا وإن كنتن تردن الله ورسوله والدار الآخرة فإن الله أعد للمحسنات منكن أجرا عظيما ऐं नबी पंहिंजे घर वारनि खे चओ त जेकॾहिं तव्हां दुनिया ऐं उन जो ठठु ठांगुर तलबियो थियूं त अचो त मां तव्हां खे कुझु माल मताव ॾेई सुहिणे नमूने मोकल ॾेई छॾियां ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह ऐं संदसि रसूल ऐं आख़िरत वारे घर जूं तालुबू आहियो त पोइ ॼाणे छॾियो त तव्हां मां जेकी सुहिणनि अमलनि वारियूं आहिनि अल्लाह उन्हनि लाइ तमामु वॾो अजुर तयारु करे रखियो आहे। يا نساء النبي من يأت منكن بفاحشة مبينة يضاعف لها العذاب ضعفين وكان ذلك على الله يسيرا ऐं नबीअ जूं घर वारियूं तव्हां मां जेका कंहिं पधरी बेहयाईअ वारो कमु कंदी त
त उनखे ॿीणो अज़ाब ॾिनो वेंदो। अल्लाह लाइ इहो तमामु आसान कमु आहे। ومن يقنت منكن لله ورسوله وتعمل صالحا نؤتها أجرها مرتين وأعتدنا لها رزقا كريما। ऐं तव्हां मां जेका अल्लाह ऐं संदसि रसूल जी ताबेदारी कंदी ऐं चङा अमल कंदी उनखे असां ॿीणो अजर ॾींदासूं ऐं इन लाइ असां तमामु भलो रिज़्क़ तयारु करे रखियो आहे। يا نساء النبي لستن كأحد من النساء إن اتقيتن فلا تخضعن بالقول فيطمع الذي في قلبه مرض وقلن قولا معروفا। ऐं नबी जूं घर वारियूं तव्हां आम औरतुनि वांगुरु न आहियो। जेकॾहिं तव्हां अल्लाह खां डिॼण वारियूं आहियो त नरम न ॻाल्हाईंदियूं करियो त मतां दिलि जी ख़राबीअ में फाथल को शख़्स लालच में न पइजी वञे ऐं साफ़ सिधी सही ॻाल्हि कंदियूं करियो। وقرن في بيوتكن ولا تبرجن تبرج الجاهلية الأولى وأقمنا الصلاة وآتينا الزكاة وأطعنا الله ورسوله إنما يريد الله ليذهب عنكم الرجس أهل البيت ويطهركم تطهيرا। ऐं पंहिंजनि घरनि में ई वेठियूं रहो ऐं अॻूणे जाहिलियत वारे ज़माने वांगुरु सिंगार करे ॾेखाव न कंदियूं वठो। निमाज़ क़ाइमु करियो, ज़कात ॾियो, अल्लाह ऐं संदसि रसूल जी ताबेदारी करियो। अल्लाह त चाहे थो त तव्हां नबीअ जे अहले बैत खां गंदगीअ खे दूर करे छॾे ऐं तव्हांखे पूरी तरह पाक करे। واذكرن ما يتلى في بيوتكن من آيات الله والحكمة إن الله كان لطيفا خبيرا। ऐं यादि रखो अल्लाह जे आयतुनि ऐं हिकमत वारियुनि उन्हनि ॻाल्हियुनि खे जेकी तव्हांजे घरनि में ॿुधाई वञनि थियूं। बेशक अल्लाह लतीफ़ ऐं ख़बीर आहे। إن المسلمين والمسلمات والمؤمنين والمؤمنات والقانتين والقانتات والصادقين والصادقات والصابرين والصابرات والخاشعين والخاشعات والمتصدقين والمتصدقات والصائمين والصائمات والحافظين فروجهم والحافظات والذاكرين الله كثيرا والذاكرات أعد الله لهم مغفرة وأجرا عظيما। इन में को बि शक कोन्हे त जेकी मर्द तोड़े औरतूं मुस्लिम आहिनि, मोमिन आहिनि, फर्मा बरदार आहिनि, सचार आहिनि, सब्र कंदड़ आहिनि, अल्लाह जे आॾो झुकंदड़ आहिनि, ख़ैरातूं ॾींदड़ आहिनि, रोज़ा रखंदड़ आहिनि, पंहिंजी ओघड़ जी हिफ़ाज़त कंदड़ आहिनि ऐं अल्लाह खे तमामु घणो यादि कंदड़ आहिनि। तिन लाइ अल्लाह गुनाहनि खां माफ़ी ऐं तमामु वॾो अजर ठाहे रखियो आहे। وما كان لمؤمن ولا مؤمنة إذا قضى الله ورسوله أمرا أن يكون لهم الخيرة من أمرهم ومن يعص الله ورسوله فقد ضل ضلالا مبينا। कंहिं बि मोमिन तोड़े मोमिनियाणीअ खे इहो हक़ नाहे त जॾहिं अल्लाह ऐं संदसि रसूल कंहिं मामले जो फ़ैसिलो करे छॾे त पोइ खेनि
पंहिंजे उन मामले जो पाण फ़ैसिलो करण जो अख़्तियार हुजे ऐं जेको बि अल्लाह ऐं संदसि रसूल जी नाफ़रमानी कंदो त उहो पधरी गुमराहीअ में पइजी वियो। وَإِذْ تَقُولُ لِلَّذِي أَنْعَمَ اللَّهُ عَلَيْهِ وَأَنْعَمْتَ عَلَيْهِ أَمْسِكْ عَلَيْكَ زَوْجَكَ واتق الله وتخفي في نفسك ما الله مبديه وتخشى الناس والله أحق أن تخشاه فلما قضى زيد منها وطرا زوجناكها لكي لا يكون على المؤمنين حرج في أزواج أدعيائهم إذا قضوا منهن وطرا وكان أمر الله مفعولا। ऐं नबी यादि कर जॾहिं तूं उन शख़्स खे चई रहियो हुए जंहिं ते अल्लाह ऐं तो अहसान कयो हो त पंहिंजी ज़ाल खे न छॾ ऐं अल्लाह खां डिॼ। उन वक़्तु तूं पंहिंजे दिलि में उहा ॻाल्हि लिकायो वेठो हुए जेका अल्लाह ज़ाहिर करण पे घुरी तूं माण्हुनि खां पे ॾिने, हालांकि अल्लाह इन ॻाल्हि जो वधीक हक़दार आहे त तूं उन खां डिॼीं। पोइ जॾहिं ज़ैद उन खां हाजत पूरी कई त असां उहा तोसां ई परणाए छॾी तां त मोमिननि ते पंहिंजे पुटेलनि जी ज़ालुनि जे मामले में का बि तंगी न रहे। जॾहिं हू खाउन पंहिंजी हाजत पूरी करे चुका हुजनि ऐं अल्लाह जो अमर त पूरो थियणो आहे। ما كان على النبي من حرج فيما فرض الله له سنة الله في الذين خلوا من قبل وكان أمر الله قدرا مقدورا الذين يبلغون رسالات الله ويخشونه ولا يخشون أحدا إلا الله وكفى بالله حسيبا। नबीअ ते कंहिं बि अहिड़ी ॻाल्हि में का बि रोक कान्हे जेका अल्लाह उन लाइ मुक़ररु कई हुजे। इहा अल्लाह जी सुन्नत उन्हनि सभिनी नबियुनि जे मामले में बि रही आहे जेकी अॻु थी गुज़रिया आहिनि ऐं अल्लाह जो हुकुम त क़तई तय थियल फ़ैसिलो हूंदो आहे। जेकी अल्लाह जा पैगाम पहुचाइनि था ऐं खांसी डिॼनि था ऐं हिकिड़े अल्लाह खां सवाइ ॿिए कंहिं खां बि नथा डिॼनि ऐं हिसाब वठण लाइ फ़क़ति अल्लाह ई काफ़ी आहे। ما كان محمد أبا أحد من رجالكم ولكن رسول الله وخاتم النبيين وكان الله بكل شيء عليما। मोहम्मद तव्हांजे मर्दनि मां कंहिंजो बि पीउ नाहे पर हू अल्लाह जो रसूल आहे ऐं उहो नबी आहे जंहिंसां नबियुनि जो सिलसिलो ख़तम कयो वियो आहे ऐं अल्लाह हर शइ जो इल्म रखण वारो आहे। يا أيها الذين آمنوا اذكروا الله ذكرا كثيرا وسبحوه بكرة وأصيلا। ऐं ईमान वारो अल्लाह खे घणो यादि कंदा करियो ऐं सुबुह शाम संदसि पाकाई बयान कंदा रहो। هو الذي يصلي عليكم وملائكته ليخرجكم من الظلمات إلى النور وكان بالمؤمنين رحيما تحيتهم يوم يلقونه سلام وأعد لهم أجرا كريما। उहो ई आहे जेको तव्हां ते रहमत फरमाए थो ऐं संदसि मलाइक बि तव्हां लाइ रहमत जो दुआऊं घुरनि था त जीअं हू तव्हां खे ऊंदाहिनि मां कढी सोझरे में आणे
हू मोमिननि ते ॾाढो महिरबान आहे। जंहिं ॾींहुं हू साणस मिलंदा त संदन आदुर्भाव दुआ सलाम सां थींदो ऐं उन्हनि लाइ अल्लाह ॾाढो इज़त भरियो अजर ठाहे रखियो आहे। يا أيها النبي إنا أرسلناك شاهدا ومبشرا ونذيرا وداعيا إلى الله بإذنه وسراجا منيرا ऐं नबी असां तोखे शाहिद करे ख़ुशख़बरी ॾींदड़ ऐं ॾेजारींदड़ बणाए मोकिलियो आहे ऐं अल्लाह जी इजाज़त सां ॾांहुं सॾींदड़ ऐं रोशनी कंदड़ ॾियो बणाए मोकिलियो आहे। وبشر المؤمنين بأن لهم من الله فضلا كبيرا ख़ुशख़बरी ॾेई छॾ उन्हनि माण्हुनि खे जिन ईमान आंदो आहे त उन्हनि लाइ अल्लाह जे तरफ़ां वॾो फज़ल आहे। ولا تطع الكافرين والمنافقين ودع أذاهم وتوكل على الله وكفى بالله وكيلا ऐं काफ़रनि ऐं मुनाफ़िक़नि जे चवण ते न लॻ ऐं उन्हनि खां मिलंदड़ तकलीफ़ुनि जी का परवाह न कर ऐं अल्लाह ते भरोसो रख। अल्लाह ई उन ॻाल्हि लाइ काफ़ी आहे त मामला संदसि हवाले करे छॾजनि। يا أيها الذين آمنوا إذا نكحتم المؤمنات ثم طلقتموهن من قبل أن تمسوهن فما لكم عليهن من عدة تعتدونها فمتعوهن وسرحوهن سراحا جميلا ऐं ईमान वारो जॾहिं तव्हां मोमिन औरतुनि सां निकाह करियो ऐं पोइ खेनि हथ लाइण खां अॻे तलाक ॾेई छॾियो त तव्हांजे तरफ़ां उन्हनि ते का बि इद्दत लाज़िम न आहे जंहिंजे पूरे करण जी तव्हां घुर करे सघो। तंहिं करे खेनि कुझु माल ॾियो ऐं सुहिणे नमूने छॾे ॾियो। يا أيها النبي إنا أحللنا لك أزواجك اللاتي آتيت أجورهن وما ملكت يمينك مما أفاء الله عليك وبنات عمك وبنات عماتك وبنات خالك وبنات خالاتك اللاتي هاجرن معك وامرأة مؤمنة إن وهبت نفسها للنبي إن أراد النبي أن يستنكحها خالصة لك من دون المؤمنين قد علمنا ما فرضنا عليهم في أزواجهم وما ملكت أيمانهم لكي لا يكون عليك حرج وكان الله غفورا رحيما ऐं नबी असां तो लाइ हलाल कयूं आहिनि तुंहिंजूं उहे ज़ालूं जिन जा महर तो अदा कया आहिनि ऐं उहे औरतूं जेकी अल्लाह जे तरफ़ां अता कयल गनीमत जे माल में तुंहिंजे हथ आयूं हुजनि ऐं तुंहिंजे चाचे जूं धीअर तुंहिंजे पुफियुनि जूं धीअर तुंहिंजे मामे जूं धीअर ऐं तुंहिंजे मासियुनि जूं धीअर जिन तोसां गॾु हिजरत कई आहे ऐं उहा मोमनियाणी जंहिं पंहिंजो पाण नबीअ खे हिबा करे ॾिनो आहे। जेकॾहिं नबी खेसि निकाह में वठणु चाहे इहा रिआयत ख़ासि तरह रुॻो तुंहिंजे लाइ आहे ॿियनि मोमिननि लाइ न आहे। असां ॼाणूं था त आम मोमिननि ते संदन ज़ालुनि ऐं ॿाननि जे बारे में
असां कहिड़ियूं पाबंदियूं लागू कयूं आहिनि त जीअं तो ते का बि तंगी न रहे ऐं अल्लाह गफूर रहीम आहे। तुरजी मन तशाउ मिनहुन्न व तुवी इलैक मन तशाउ ومن ابتغيت ممن عزلت فلا جناح عليك ذلك أدنى أن تقر أعينهن ولا يحزن ويرضين بما آتيتهن كلهم والله يعلم ما في قلوبكم وكان الله عليما حليما। तोखे अख़्तियार आहे त पंहिंजे ज़ालुनि मां जंहिंखे वणई तंहिंखे पाण खां धार करे छॾ ऐं जंहिंखे वणई त पाण सां गॾु रख ऐं जंहिंखे वणई त धार करण खां पोइ पाण वटि घुराए वठ। इन मामले में तो ते को बि गुनाह कोन्हे। इन तरह हिन ॻाल्हि जो वधीक इम्कान आहे त संदन अखियूं ठरंदियूं ऐं हू रंज न रहंदियूं ऐं जेकी बि ॾींदेनि त उन ते सभई राज़ी थी वेंदियूं। अल्लाह ॼाणे थो जेकी तव्हांजे दिलनि में आहे ऐं अल्लाह त सभु कुझु ॼाणंदड़ ऐं बर्दबार आहे। لا يحل لك النساء من بعد ولا أن تبدل بهن من أزواج ولو أعجبك حسنهن إلا ما ملكت يمينك وكان الله على كل شيء رقيبا। हिन खां पोइ तो लाइ ॿियूं औरतूं हलाल नाहिनि ऐं न इहा इजाज़त आहे त उन्हनि जे जाइ ते ॿियूं ज़ालूं आणी तोणे जो संदन सूंहं तोखे केतिरो बि वणंदी हुजे। बाक़ी ॿारनि जी तोखे इजाज़त आहे। अल्लाह हर शइ ते नज़र रखंदड़ आहे। يا أيها الذين آمنوا لا تدخلوا بيوت النبي إلا أن يؤذن لكم إلى طعام غير ناظرين إناه ولكن إذا دعيتم فادخلوا فإذا طعمتم فانتشروا ولا مستأنسين لحديث إن ذلكم كان يؤذي النبي فيستحيي منكم والله لا يستحيي من الحق وإذا سألتموهن متاعا فاسألوهن من وراء حجاب ذلكم أطهر لقلوبكم وقلوبهن وما كان لكم أن تؤذوا رسول الله ولا أن تنكحوا أزواجه من بعده أبدا إن ذلكم كان عند الله عظيما إن تبدوا شيئا أو تخفوه فإن الله كان بكل شيء عليما। ऐं ईमान आणण वारो नबीअ जे घरनि में बिना इजाज़त जे न लंघींदा करियो न वरी खाधे जे वक़्त जी ताड़ में हुजो। हा बाक़ी जे तव्हांखे मानी खाइण लाइ सॾियो वञे त भली अचो पर जॾहिं मानी खाई वठो त पोइ हलिया वञो। वेही ॻाल्हियूं न करियो। तव्हांजो इहे हरकतूं नबीअ खे तकलीफ़ ॾियनि थियूं पर हू शर्म खां तव्हांखे कुझु नथो चए ऐं अल्लाह खे त हक़ चवण खां को बि हिजाब न थींदो आहे। नबीअ जे घर वारनि खां तव्हांखे जे कुझु घुरणो हुजे त पर्दे जे पुठियां घुरंदा करियो। इहो तव्हांजे ऐं उन्हनि जे दिलनि जी पाकाईअ लाइ वधीक मुनासिब तरीक़ो आहे। तव्हां लाइ इहो कंहिं बि सूरत में जाइज़ न आहे त अल्लाह जे रसूल खे ईज़ायो ऐं न कि इहो जाइज़ अथव त खांसि पोइ संदसि घर वारियुनि सां निकाह करियो। इहो अल्लाह जी नज़र में तमामु वॾो गुनाह आहे। तव्हां का ॻाल्हि ज़ाहिर करियो या लिकायो अल्लाह खे
हर ॻाल्हि जी ॼाण आहे। لا جناح عليهن في آبائهن ولا أبنائهن ولا إخوانهن ولا أبناء إخوانهن ولا أبناء أخواتهن ولا نسائهن ولا ما ملكت أيمانهن واتقين الله إن الله كان على كل شيء شهيدا। नबी जे घर वारनि लाइ इन में को बि हर्ज कोन्हे त संदन पीअर, संदन पुट, संदन भाउर, संदन भाइटिया, संदन भाणेजा, संदन संगतियाणियूं ऐं संदन बान्हा बान्हियूं घरनि में अचनि। तव्हांखे अल्लाह जी नाफ़रमानीअ खां पासो करणु घुर्जे। अल्लाह हर शइ ते नज़र रखे थो। إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما। अल्लाह ऐं संदसि मलाइका नबीअ ते रहमत मोकिलीनि था। ऐं ईमान वारो तव्हां बि मथसि दुरूद ऐं सलाम मोकिलियो। إن الذين يؤذون الله ورسوله لعنهم الله في الدنيا والآخرة وأعد لهم عذابا مهينا। जेके माण्हू अल्लाह ऐं संदसि रसूल खे रंजाइनि था उन्हनि ते दुनिया तोड़े आख़िरत में अल्लाह लानत करे छॾी आहे ऐं उन्हनि लाइ ख़्वार कंदड़ अज़ाब तयार करे रखियो अथाईं। والذين يؤذون المؤمنين والمؤمنات بغير ما اكتسبوا فقد احتملوا بهتانا وإثما مبينا। ऐं जेकी माण्हू मोमिननि ऐं मोमिनियाणियुनि खे बिना कंहिं क़सूर जे ईज़ाइनि था तिन वॾे बुहतान ऐं पधरे गुनाह जो बार पाण ते खंयो आहे। يا أيها النبي قل لأزواجك وبناتك ونساء المؤمنين يدنين عليهن من جلابيبهن ذلك أدنى أن يعرفن فلا يؤذين وكان الله غفورا رحيما। ऐं नबी पंहिंजे घर वारनि ऐं पंहिंजे न्याणियुनि ऐं मोमिननि जे औरतुनि खे चई छॾ त पाण ते पंहिंजी चादरुनि जा पलव लड़काए छॾीनि। इहो निहायत मुनासिब तरीक़ो आहे त जीअं हू सुञातियूं वञनि ऐं सतायूं न वञनि। अल्लाह त गफूर रहीम आहे। لئن لم ينته المنافقون والذين في قلوبهم مرض والمرجفون في المدينة لنغرينك بهم ثم لا يجاورونك فيها إلا قليلا। जेकॾहिं मुनाफ़िक ऐं उहे माण्हू जिन जे दिलनि में ख़राबी आहे ऐं जेकी मदीने में थरथुलो मचाईंदड़ अफ़वाह पखेड़ण वारा आहिनि न मुड़िया त असां उन्हनि जे ख़िलाफ़ कारवाई करण लाइ तोखे उथारे खड़ो कंदासूं। पोइ हू उन शहर में मुश्किल सां तुंहिंजा पाड़ेसरी थी रही सघंदा। मलऊनीन ऐनमा सुक़िफू उख़िज़ू वक़ुत्तिलू तक़तीला सुन्नत अल्लाहि फ़िल्लज़ीन ख़लौ मिन क़ब्ल वलन तजिद लिसुन्नतिल्लाहि तब्दीला। मथिन पे लानत वसंदी, जिते बि लभंदा पकड़िया वेंदा ऐं मारे नास कया वेंदा। इहा अल्लाह जी सुन्नत आहे जेका अहिड़नि माण्हुनि जे सिलसिले में
अॻु खां हलंदी पई अचे ऐं तूं अल्लाह जी सुन्नत में का बि फेर फार न ॾिसंदे। يسألك الناس عن الساعة قل إنما علمها عند الله وما يدريك لعل الساعة تكون قريبا। माण्हू तोखां पुछनि था त क़यामत कॾहिं थींदी, चवीं त इन जो इल्मु त अल्लाह खे ई आहे, तोखे कहिड़ी ख़बर त मतां इहा अची सणाई थी हुजे। إن الله لعن الكافرين وأعد لهم سعيرا خالدين فيها أبدا لا يجدون وليا ولا نصيرا। बेशक अल्लाह काफ़रनि ते लानत करे छॾी आहे ऐं उन्हनि लाइ भड़कंदड़ बाहि तयारु करे छॾी अथाईं जंहिंमें हू सदाईं पिया हूंदा ऐं को बि भर झलो ऐं मददगार हथ न ईंदुनि। يوم تقلب وجوههم في النار يقولون يا ليتنا أطعنا الله وأطعنا الرسولا وقالوا ربنا إنا أطعنا سادتنا وكبراءنا فأضلونا السبيلا ربنا آتهم ضعفين من العذاب والعنهم لعنا كبيرا। जंहिं ॾींहुं संदन मुंहं बाहि ते उथलाया पथलाया वेंदा त हू चवंदा त जेकर असां अल्लाह ऐं रसूल जी ताबेदारी कई हुजे हा, ऐं चवंदा ऐं असांजा रब असां पंहिंजनि अॻवाननि ऐं पंहिंजे वॾनि जी ताबेदारी कई ऐं उन्हनि असांखे सिधीअ वाट खां थेड़े छॾियो। ऐं असांजा रब उन्हनि खे ॿीणो अज़ाब ॾे ऐं उन्हनि ते सख़्त लानत कर। يا أيها الذين آمنوا لا تكونوا كالذين آذوا موسى فبرأه الله مما قالوا وكان عند الله وجيها। ऐं ईमान वारो उन्हनि वांगुरु न थियो जिन मूसा खे सतायो हो, पोइ अल्लाह उन्हनि जे ठाहियल ॻाल्हियुनि खां खेसि आजो फरमायो ऐं हू त अल्लाह वटि इज़त वारो हो। يا أيها الذين آمنوا اتقوا الله وقولوا قولا سديدا يصلح لكم أعمالكم ويغفر لكم ذنوبكم ومن يطع الله ورسوله فقد فاز فوزا عظيما। ऐं ईमान वारो अल्लाह खां डिॼो ऐं सिधी सही ॻाल्हि करियो, अल्लाह तव्हांजा अमल सुधारींदो ऐं तव्हांजा ॾोह बख़्शींदो। जंहिं अल्लाह ऐं संदसि रसूल जी ताबेदारी कई तंहिं वॾी कामयाबी हासिल कई। إنا عرضنا الأمانة على السماوات والأرض والجبال فأبين أن يحملنها وأشفقن منها وحملها الإنسان إنه كان ظلوما جهولا। असां उन ई अमानत खे आसमाननि ऐं ज़मीन ऐं जबलनि जे आॾो पेश कयो त उहे इन खे खणण लाइ तयार न थिया ऐं ॾकी विया, पर इंसान उन खे खणी वरितो। बेशक हू वॾो ज़ालिम ऐं जाहिल आहे। ليعذب الله المنافقين والمنافقات والمشركين والمشركات ويتوب الله على المؤمنين والمؤمنات وكان الله غفورا رحيما। تجي الله मुनाफ़िकनि तोड़े मुनाफ़िकाननि ऐं मुशरिकाननि खे सज़ा ॾिए ऐं मोमिननि ऐं मोमिनाणियुनि जी तौबह क़बूल करे। अल्लाह ॾाढो बख़्शणहार ऐं बाझारो आहे।